شهدادپور ۾ دڪان ٻاهران پيل 12 مڻ وزني لوهه جون چادرون گڏهه گاڏي تي رکي چوري ڪيون ويون. عوامي آواز ٽي وي چوري جا فوٽيج حاصل ڪري ورتا آهن. فوٽيجز ۾ ڏسي سگهجي ٿو ته اسپيئر پارٽس جي دڪان ٻاهران پيل 12 مڻ وزني لوهه جون چادرون چور آساني سان گڏهه گاڏي تي رکي کڻي فرار ٿي وڃن ٿا. ان حوالي سان دڪان جي مالڪ محمد احمد ٻڌايو ته. سالن کان چادرون يا وزني سامان ٻاهر ئي رکندو آهي. سامان زنجيرن سان ٻڌل هو، جوابدارن زنجير ڪٽي چوري ڪئي آهي. دڪاندار ٻڌايو ته هاڻ شهر جون حالتون ايتريون خراب ٿي ويون آهن جو ڪو ڪاروبار محفوظ ناهي رهيو، جنهن سبب پوليس جي ناقص ڪارڪردگي سامهون آهي. मेरी आज सुबह छः बज कर 2 मिनट से चोरी हुई है जिसमें चादरें बाहर पड़ी हुई थी दुकान के जंजीरों में लिपटी हुई थी जंजीरें काट के वो 8-9 मन की चादरें जो उठा के ले गए इत्तेहाद स्पेयर पार्ट के सामने से। तो ये चादरें आपकी जो बाहर थी वो आपने बाहर मुस्तकिल होती हैं यहाँ पर? ये मुश्किल होती हैं, बिल्कुल मुश्किल होती हैं। तकरीबन 1.5-2 साल से वो बाहर ही होती हैं। मुश्किल जो भी सामान आता है वो बड़ी होती हैं, वजनी होती हैं, वो अंदर तो रख नहीं सकते, इस वजह से वो बाहर ही होती हैं। उनको जंजीरें लगा देते हैं, ताला लगा देते हैं बाहर, लेकिन वो जंजीरें काट के उठा के लेके गए। अच्छा, तो फिर उसके बाद आपने आते हुए क्या कार्रवाई की है, कुछ हाथ किया है? नहीं, हमारे को एक सीसीटीवी फोटो इससे कैमरे में से सीसीटीवी मिली है जिसमें वो हैं गदा गाड़ी के ऊपर रखे लेके गए हैं। هن اعليٰ اختيارين کان مطالبو ڪيو ته شهر جو امن امان بحال ڪيو وڃي جيئن ڪاروباري طبقو ۽ شهري سک جو ساهه کڻي سگهن. وزٽ ڪيو عوامي آواز ميڊيا گروپ جي ويب سائيٽ awamiawaz.pk.